राम राम भाई सारी बाहणां नै, स्वागत है आप सबका मेरे एक और नए ब्लॉग में। उम्मीद करां भई सभी ठीक ठाक होगे, हम भी भाई बिल्कुल ठीक ठाक हाँ। बे चैनल पर नए आओ ना तो चैनल नै सब्सक्राइब जरूर कर दिया करो। बे तावले से 50K का परिवार करवा दो, सपोर्ट करो बे। अपनी सहेलियां पर, फैमिली मेंबरां पर, रिश्तेदारां पर लिंक भेज दिया करो बे। तो और चैनल नै सब्सक्राइब करवा दो बे, कर दो सपोर्ट थोड़ा। हाँ, बहुत मायने राखै थारी छोटी छोटी मदद भी मेरी बहुत बड़ी मदद करो हो तुम। बाकी धन्यवाद सारी बाहणां का। यो हाइप का ऑप्शन आवै ना बे, इसनै हाइप नै ऑन कर दिया करो, ये ग्रेड सी बढ़ जाएंगी। तो इसका भी कुछ मतलब हो, कभी फेर समझाऊंगी। और ये मैं ये भैंस नुहाण लाग रही हूँ अपने बबली की डेयरी में भी एक आधा काम करवा दिया करूँ मैं, टाइम जिसा लागे। और मेरा बहुत चाह है भैंसां का करण का, बेरा ना म्हारी कद आवेगी अर कद सूत बैठेगा, भगवान नै जाणे बेबे। ऊँ तो कई दिन हो गया हमने देखते ना, अगर किसे बाहण के हो कोई बरस ब्यावा भैंस बढ़िया सी तो बे जरूर कांटेक्ट करियो बे मेरे तर, जरूर बताइयो, मन्नै भैंस लेणी है बे। फिर रवि आ गया था बे स्कूल में तै, तो मखा भाई रोटियां नै तो रहण दे, नरा अनाज खा खा तो न्यू ला लो पेट भरणा है बेबे। तो ये केले भी मखा थोड़े नरम से हो रहे थे, जो नरम केले हो जाया करें ना, उनका तो मैं बना दिया करूँ इसका बनाना शेक, अर ना उसे करड़े हों सही, इतना ऊँ खा लिया करे यो। तो इस करके ना यो खड़ा खड़ा यो राय लेवै था, माँ न्यू नी, न्यू नी करना चाहिए, माँ न्यू नी, न्यू। न्यू बोला, माँ गर्मी में मरूँ हूँ, पंखा चला दे। मैं कहा, ले भाई पंखा भी चला दूंगी, बाकी मन्नै तो इतनी गर्मी लागे ना थी। यो इसके पापा नै न्यू ए लाया था बेबे पंखा। गर्मियां में जो रसोई में किमे काम करना होता, जो सब्जी सब्जी काटते या कुछ और काम करते, बर्तन साफ करती, तो इतना पसीना पसीना हो लेती। जब इसके पापा नै यो छात आला पंखा लाया था, अपने आप पर ला दिया था बे ल्याकन। कति सही कसूती एंडी बाल मारै, घणी तेज, बड्डे पंख्या तै भी फालतू मारै बे। अरे ये देखो, डांगर हो तो घर में ये छोत के वेस्ट तो ना जावें, इब ये बाहर गेर के आणे पड़ेंगे। इब रोज किसके डांगरां नै गेरण जावे बे, बबली के थोड़ी दूर बंधे है ना, तो मैं उड़े भी गेर आऊँ। तो इस करके ना फिर मखा आड़े कूड़े में और गेरणे पड़े हैं। घरां डांगर हो ना बे, घणा ए वेस्ट हो म्हारा सौदा, घणी चीज वेस्टिंग में जावे है। अर अपणे घरां डांगर हो तो बे सारी चीज काम आ जा, बासी रोटी पड़ जा, यो जो खराब शराब चून हो यो काम आ जा। तो इब ये न्यू ला ले छोत के खामखा बिरान जावे, डांगर का मीठा मुंह हो जा। कई बार मैं चौतरे पे भी गेर आया करूँ अपने पे। तो ये रसगुल्ले मन्नै राहुल धोरै मंगवाए थे। एक रसगुल्ला मन्नै रवि तै भी खुआ दिया, मखा भाई एक तू खा ले, एक मैं खा लूँगी। अर मेरा तो बेबे मीठा खा खा के वेट घणा बढ़ रहा है, न्यारा ए दिखण लाग रहा है। यो सूट मन्नै खोल के पहरया है, न्यू का न्यू मेरा आया कोन्या, यो भीड़ा हो गया, तीन बार पहरया है बस। तो बे दूध लिया करां बे हम 2.5 किलो, 2.5 किलो में तो आधी किलो का लोटा मैं भर लिया करूँ, किमे चाय पाणी बन जाए उसमें, अर जो बचे वो मैं पी लिया करूँ शाम नै, मैं उबाला और दूध ना पिया करूँ। अर या जो मलाई तार लिया करूँ इसमें, जुकर रवि का नूनी घी भी बन जाए, इसका लारसा भी मिट जा। बाकी तम बताइयो बे, 2.5 किलो दूध बहुत हो जा है या कम रवे है? इसकी दादी आए पाछे हम ढाई लेण लागे ना, पहला तो हम दो ही लिया करते बे। और चाह चू जुकर म्हारे इसकी दादी आए पाछे फालतू बने। देखियो बे कितना गंदा लागे है पेट, मन्नै सच में बे घणा गंदा लागे है। ये भी खाणा पीणा सारा सब कुछ चेंज करूँगी बेबे, अर कति सेंटर में ल्याऊँगी इस पेट नै। इन्नू के देखा है? क्या का मजा आया? ये 20 रुपया का ल्याओगा के, नू तो बता दे। हैं? आ भाई, किसने मुद्दा मारेगा बारूद ते? अपना तो कही है वीडियो बनावे की। क्या की? हैं? क्या की? बारूद, तन तू गा लगी पटास में बारूद। लेवा तेरी दादी, तेरी दादी कल की मार है भाई रे। नवाणी हवाले पकड़िए रवि एक बार। अपना घर का तेल, अपनी सरसम नहीं थी। तो मैंने घर का तेल कढ़वाया था। ये मैंने यो काढ़ लिया है। देखो, तू पैंडी में फिर रहा है, देख। घी तो आवे है घणा महंगा, ये सब्जी तेल में बना दूं। नीचे करके दिखा, कितना सुथरा तेल है, जमा साफ। कोटे का तो बनता कोना भाई, कोटा वाला तो म्हारे पै खाया नहीं जा। अरे मन्नै चाकी चलाणी, तेरी दादी नुहाणी, इतने काम करने, मन्नै आप नहाणा। ए माँ, जाऊँ इब ट्यूशन पे। ये पर टाइम तो ना है। फिर जितनी तौला जाओगे उतनी ए तौला छुट्टी हो जाया करे। फिर ठीक है, शाम ने रेस मारण चालांगे दोनों माँ बेटा, ठीक है? पक्का हो लिया है तड़के भी शाम भी, दोनों टाइम रेस मारनी है, ध्यान कर लिए। बंद कर दो ये। हैं? बंद। बंद करेंगे, काम चल रहा है। मम्मी, जान दो ना। यो बे मैं व्लॉग बनाण खातर आड़े फोन ने लगा लगा देखूं थी, फिर मेरा हांसी छूटण लागी। मैं इसने कैमरे ने सेट करके देखूं थी, वहाँ कड़े ठीक लागेगा और कड़े ना, देख कितनी भड़क हो जा है। तो फिर बे मैं कैमरा सेट सूट करके ना अपना, और फिर मन लागी अपने कासण मांजण, कासण हो रहे थे वहाँ रखिए। और ईब तो बे ओड़ भर के तो मंज जा हैं ठंडे पानी में, जो सुबह शाम वाले हो जा हैं ना, वह चीकने हो जा हैं, क्योंकि घी जम जा है बेबे। तो ये मन्ने तो ऐसा लगा थोड़े दिन में ना गर्म पानी में ही मंजेंगे कासण, सीले में काम कोन्या चाले। तो फिर बोले कि मैंने चाकी चलानी थी, मैंने कति वार होण लाग रही थी, क्योंकि दादी नवाई, उसके कपड़े धोए, कई वार लाग गई वे संगवाण ने। इसने जब इसका करण लागू ना, एक जोटा लाग जा है, क्योंकि मैं बबली का ना थोड़ा बैंक का काम था बे, उसकी गैल बैंक में जा रही थी। उसकी जो पेंशन वेंशन बण्या करे ना, वा अप्लाई तो कर रखी थी, पर कुछ उसके डॉक्यूमेंट्स रह रहे थे जमा करवाने। एक दो बार हम गए भी तो छुट्टी पाई, कई बार फिर बबली का जाना ना होया। तो फिर वा न्यू बोली, "चाल बे करवा आऊंगी माँ, चाल बे करवा आऊंगी, कोई बात कोनी बे, हम तो आपस में कर लिया करा, कोई दिक्कत कोनी।" क्योंकि मन्ने जब जरूरत हो जाया करे बबली के बेटे ने, मैं भी ले जाया करूँ, कदे ना नाटां बे, हम आपस में रल मिल के अपना कर लिया करा बेबे। तो वे फिर मैं तो नहा नू ली थी कासण मांज के ना, मखा फिर तो लेट हो जाएगा। मखा पहला तू नू कर सीमा नहाए ले, तुम नू सोचोगे यो के होल का पर्दा हटावे है, तो इसके पाछे बेबे मन्ने ये चाकी गंडासे लको रखे हैं म्हारे, क्योंकि इस कमरे की थोड़ी ना लुक सी खराब होवे फिर अगर चाकी गंडासे नू दिखे तो। और इसे महंगे पर्दे ल्याई थी बे मैं, इन पर्दा के ना कवर, वो कवर कहूँ हूँ, रंग थोड़ा फेड पड़ गया, क्योंकि आड़ा घाम का वो लागे है ना चमका। जब मैंने पहला बेरा होता ना तो इतने तावले फेड होंगे, तो मैं आड़े उसे कलर के ले आती, क्रीम कलर के। और वैसे भी क्रीम कलर के मैंने भीतर लाए, मैं बाहर ला देती, भीतर ये कॉफ़ी कलर के ला देती, भीतर भी सुथरे लाग गए। एक रेट था इनका, इसा भी ना था कि भाई ये सस्ते थे और वह महंगे थे, रेट भी इनका एक सा ए था। तो वे कई दिन मैं चाकी चलावा ना, या चाकी बिरान माटी बहुत घणी करे, हर के मैं फिर बबली का ही मैं मन्ने दलिया पीस रखा था, और दलिया पीसे पाछे बे चाकी चून पर बहुत वारी रसाई पर लाग्या करे। उस चाकी आले ने न्यू कह रखी है कि भाई दलिया काढ़ के ना और दो कुंडी चून जरूर काढ़ दे, फिर है ना चाकी बोला उसी ना हो, चीकणी ना हो, दलिया पीसे तो तावली रवाई मांग्या करे चाकी, या चाकी की पछाण हो है। फिर बबली एक तसला दलिए का पीस लेगी थी, जब वा चून काढ़ ले जाए ना तो सही हो जाए। ये भी या चाकी दाब लानते ही रिया जब थम जा है। या चाकी ना आज मेरी इसी बिरान माटी करी है, कसूती बूंदी। आगे तो टांग तला का कान पकड़ लिया, जब दलिया दलिया पीसेगी ना तो पहला, बाद में फिर चून काढूं। इब भी इतना मेरा काम कोन्या, इब नू ला लो, पहला ही भी यो जो पीसण लाग रहा, जो खराब लिकड़ेगा, ई तासड़ी में जो ला रही हूँ मैं, यो मन्ने न्यू है कि तो गऊ गाऊ आगे या फिर किसी के और डांगर आगे घाल के आणा पड़ेगा। अगर अपना डांगर हो तो आ जा काम। पहला जुकर मैं भैंस रखा करती ना, तो पहला थोड़ा बहुत भैंस का काढ़ लेती, फिर बाद में खाण का पीस्या करूँ, क्योंकि चाकी ने कई दिन हो जाए ना रुके, तो ऊँ ऐसी हो जाए है मैं तो। और मैं तो बे चाकी ने ढके ढाके रखा करूँ। इसकी एक चादर अलग तो बना रही हूँ, इसके टप्पे में मुँह ढकण ते उसने ढक दिया करूँ। वे छिपकली है, मूसे हैं, ऊपर का कूदते ना अंडा, ये छिपकली भी नरी मींगणी कर दे हैं। इसा भूंडा दीन मचा दे हैं इन दिना में तो ये छिपकली भी। तो मैं तो बे अपनी ने ढकी ढाकी सुथरी ढाला रखा करूँ। और चाकी बिना काम नी चाले बे ना, तो ऊँ तो खर्चा तो हम दोए माँ बेटा, हमारा खर्चा एक कड़े है चून का, खुबात घणी हर खर्चा थोड़ा है। चून यो एक टप्पा पिसेगा कुल, और इस समय हमने महीना सारा लिकड़ जाएगा। और मैं तो और घणे दिन का पीस लूँ, पर वे फालतू दिन का चून पीसे पाछे ना उसमें कीड़े हो जाए हैं। तो चून तो 15 या 20 दिन का पीसना चाहिए, फालतू तो कति नहीं पीसना चाहिए। आज कति झाड़ झूड़ के न जब पीस्या हमने, इब नू ला ले 15 एक दिन ने फराम। फिर ही मैं अपनी साफ सफाई कर लागूंगी। मेरी दिवाली की सफाई रह रही है बे, जो सफाई करवाओगी उसने कह के आई हूँ, देखो बे वा कै दिन में आओगी और कै दिन में नहीं। ईब जाकर न कई बार मैं देख लो कुड़बर की चाकी चल रहा है, जबकि ईब चून पर थोड़ी रसाई पाई है। बहुत बारी सेंटर में बैठा है। एक बचाकी की चाल बिगड़े पाछे, ये देखो कितना चून खराब लिकड़ आया। इस मोटा मोटा लिकड़ा था, मखा और मिया, और मिया के मैं थोड़ी बे मैं ऊँ तै न्यू कहा करा, चून थोड़ा मोटा है, बरबरा है, बढ़िया रहा करे खाण में, पर बरबरे की रोटी मन्ने स्वाद ना लागती बे। तो जा तो मैं तो थोड़ा मिया है मिया पीस्या करूँ, इतना मिया भी नहीं कती मैदा, पर फिर भी थोड़ा फर्क मैं पीस्या करूँ बे। बाकी सबकी आप अपनी मर्जी है, कौन किसा पीसै अर कौन किसा नहीं। तो इब चून कती मन्ने बढ़िया आ गया था। इब देखो चून कती सही आवे है। इब पिसी जागा, गैल की गैल काम करी जांगी। इब मेरी माँ तो आज मन्ने चाह नहीं दे ली है, इब इसकी चाह बनाऊंगी और दोनों सासू बहू बैठ के ना हम अपनी चाह पीवांगे। ये नहाई नुई का देख के धोला सांग बन गया। कसूता काम है बे चाकी चुक्की का तो। लो बे, आज मेरी माँ तो ही ना नवा के चाह ना दे ली है, इब बनाई है। एक तो चाकी की सेटिंग कई बार मैं बैठी आज, तो इब चाह बनाई मेरी। दे आऊँ एक बार मेरी माँ ने। माए, ए माँ, बैठी हो, ले चाह ले ले। हैं? के? बीड़ी वाली ना बोलेगी? आऊँ एक बार मैं गला झाड़ आऊँ चाकी का। ले, मेरी तो चाकी भी दब्बा है आज तो बार बार। नरी बार में सेटिंग आई चाकी की। आज मैंने बारी नवाई, मैं बैंक में चली गई थी बबली गैल जाता, उसका बैंक का काम था तो मैं। हैं? हाँ। उसका घणी तमन्ना हो रही है, मेरा छोटा, उसका तो फिर भी गाभरू बेटा है। उसका तो कमाण खाण का हो रहा है, कमा के खुआण का। और फिर उसका तो स्याणा छोरा है। यो तो पालना पड़ेगा। हैं? उसका तो बहू आ जाएगी ना, तो कल ना सुख हो जाएगा। और राजेश की बहू की बात। वो दे दे दो दो पाके पूरी टीम। राम राम कर दे माई न सारा ने। ए बेबे, राम राम। फोन लाग रहा है। ए नमस्ते बेबे। नमस्ते ले लो, ए मेरी सासू मेरी की। काशी हो तो जागी दूध बनी। अरे या मेरी जींस ले आवे। नहीं, तो मेरे दादा ते ले आवे, गत की दाल कापड़ी करी। ए री माँ, कड़े तकती बड़ते पानी तो कोनी नवाई? नवाई थी। और कोड बाल्टा भर के नवाई थी। जब तो मका फिर एक पंखा चल रहा है। चून पीसण लाग रही मैं। पंखा तो मैंने ज्यादा चलाया था, मका सूख जाएगा थोड़ी बार। पी ले चाह तो पी ले, सीळी हो जाएगी ना। कुकड़ा रट्टे थी पीण नहीं इतनी। ये आज मैं भी कती हार रही हूँ, देख लो कोड भर की लाग रही हूँ। नू कहे जा कि मैं काम नहीं, अर मन्ने आराम नहीं। काम भी नहीं अर मन्ने आराम भी नहीं, मेरी गैल हिसाब बन रहा है। ठीक है बे, चैनल पर जो नहीं आओ ना, चैनल सब्सक्राइब जरूर कर दिया करो, लाइक और कमेंट करना मत भूल्या करो। अर बे बहुत बहुत धन्यवाद जो इतना पर्सनली तुम प्यार सपोर्ट दे रही हो, बहुत बहुत धन्यवाद। इस सपोर्ट ने थोड़ा और आगे बढ़ा दो बे, बहुत जरूरत है थारी बस सपोर्ट की। इस सपोर्ट तै बात कोनी बने बे, पहले तो 50K करवा दो मेरे सब्सक्राइबर। दूसरी दिवाली आली, होने तो थे इस दिवाली ने, पर दूसरी दिवाली आली जब भी नहीं हो लिए हैं पूरे। चलो बे, राम राम, टाटा, बाय बाय, जय श्री श्याम। आज के व्लॉग को देते हैं यहीं विराम। बोलो जय श्री श्याम।